तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मोर नाम हरे प्रताप सिंह अउ मोर संग में हे हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े कलाकार, जेकर नाम हे संतोष कुमार जी। ये हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े गायक हरे अउ हमन दोनों से मिलके एक गाना, एल्बम सॉन्ग बनाए हन। गाना बहुत जबरदस्त, लाजवाब हे संगवारी हो, आप मन जरूर सुनहू। हमन सोचे हन कि जब ये गाना ला आप मन ह अपन मया दुलार से मिलियन में लेके जाहू, व्यू जो है मिलियन में आही, तो ओकर से जितना पैसा जनरेट होही, तो वो सब पैसा से हमन ह एक बहुत बड़े छेरी गोदनी खोले के सोचे हन। तो मैं कहाँ कहे इसने? अबे, अइसने बोलना पड़थे, तभी तो आदमी मन देखे बर आही। तो संगवारी हो, हमन ह एक बहुत बड़े भव्य वाला छेरी गोदनी खोले के सोचे हन। तो एकर से ये फायदा हरे कि आप मन ला छेरी मन के दूध ह फ्री में मिलही, एकदम मुफ्त, बिल्कुल। तो हमन ह छेरी गोदनी खोले बर एक, मतलब, जगह देखे तको आ गे हन। तो वो जगह ये हरे, ये यहाँ पे है, ये दे। तो हमन ह छेरी गोदनी बनाए बर जगह देखे बर तको आ गे हन। तो वो ये जगह हरे, यहाँ पे बनही भव्य वाला छेरी गोदनी, अउ एकर से आप मन ला मुफ्त में दूध पिए के मौका मिलही। बैगन। तो संगवारी हो, मया दुलार बना के रखू, अउ हमर जो गाना है ओला जरूर सुने बर आहू, अउ मिलियन में लेके जाहू व्यू ला। तो बहुत बहुत धन्यवाद।